मैं ये जानना चाहता हूं चुनाव आयोग से ज्ञानेश गुप्ता से कि मेरे नाम पे नई दिल्ली विधानसभा में किससे वोट करवा रहे हैं मैं ये जानना चाहता हूं मुझे सीसीटीवी फुटेज चाहिए આ સાંભળ્યા તમે કોંગ્રેસના પ્રવક્તા પવન ખેડાને થોડાક સમય પહેલા બીજેપી નેતા અમિત માલવિયાએ પ્લેટફોર્મ એક્સ પર એક ટ્વીટ કરી હતી જેમાં તેમણે કોંગ્રેસના પ્રવક્તા પવન ખેડા પાસે બે એપિક કાર્ડ એટલે કે મતદાર કાર્ડ હોવાનો આરોપ લગાવ્યો છે તો હવે આ બાબતે કોંગ્રેસના પ્રવક્તા પવન ખેડાએ પલટવાર કરતા કહ્યું છે કે કોંગ્રેસ પાર્ટી ઇલેક્શન કમિશનની પ્રક્રિયાને લઈને તો સવાલ ઉઠાવી રહી છે ભાજપના નેતાઓ કોંગ્રેસ પર ગોળી ચલાવવાનો પ્રયાસ કરે છે પરંતુ આ ગોળી વાગી જાય છે ઇલેક્શન કમિશનને અમે એ તો માંગણી કરી રહ્યા છીએ કે इलेक्शन कमीशन हमने ते याद ही આપે આ યાદી ભારતીય જનતા પાર્ટી અને ઇલેક્શન કમિશન પાસે જ છે અમને બીજેપી જોડેથી ખબર પડે છે કે અમારું નામ ક્યાં ક્યાં ચાલી રહ્યું છે હવે હું પૂછવા માંગુ છું કે નવી દિલ્હી વિધાનસભામાં મારા નામથી કોણ વોટ કરી રહ્યું છે આ સાંભળો કોંગ્રેસના પ્રવક્તા પવન ખેડાએ શું કહ્યું છે કોંગ્રેસ પાર્ટી એ જ તો બાતે કરી રહી છે એ જ સવાલ તો આમ ઉઠા રહે છે ચૂંટણી આયોગની પ્રક્રિયા કો ચૂંટણી આયોગની કાર્યશૈલી કો લેક गोली अनुराग ठाकुर हो या अमित मालवी हो चलाने की कोशिश करते हैं कांग्रेस पे लग जाती है वो फिर से चुनाव आयोग को हम भी चुनाव आयोग से ये जानना चाहते हैं नंबर एक ये लिस्ट तमाम बीजेपी वालों के पास है और चुनाव आयोग के पास है कांग्रेस मांगती रह जाती हमें मिलती नहीं हमें बीजेपी से मालूम पड़ता है कि हमारे नाम कहां कहां है अब बताइए मैं ये जानना चाहता हूं चुनाव आयोग से ज्ञानेश गुप्ता से कि मेरे नाम पे नई दिल्ली विधानसभा में किससे वोट करवा रहे हैं मैं ये जानना चाहूं मुझे सीसीटीवी फुटेज चाहिए वहां की ये मेरा नाम वहां अब तक क्यों है मैं 2016 में वहां से शिफ्ट किया तब मैंने नाम कटवाने की पूरी प्रक्रिया जो थी वो पालन किया उसका अभी तक नाम क्यों है इसी बात को राहुल गांधी 7 अगस्त से आज तक चुनौती दे रहे हैं कि ये चल क्या रहा है चुनाव आयोग में ये तो चलिए मेरा नाम है तो मेरा नाम मुझे लगता है उम्मीद है कि दुरुपयोग कोई नहीं कर पाएगा भाजपा का आदमी लेकिन इस तरह के सैकड़ों लाखों नाम पूरे हिंदुस्तान में हर कॉन्स्टिट्यूंसी में है और उसका दुरुपयोग भी हो रहा है फिर कहते हैं साहब इसीलिए हम एसआईआर लाएं एसआईआर में क्या रहा है वो आपके सामने वो इसी इन्हीं त्रुटियों को इन्हीं गलतियों को कानूनी जामा पहना रहे हैं उसको लेजिटिमाइज कर रहे हैं इसीलिए हमें एसआईआर जिस तरीके से तरीके से हो रहा है उस पर भी आपत्ति है तो अमित मालविया को कहिए कि ये चुनाव आयोग पर जो आप बार बार ये आरोप लगा रहे हैं हमारे साथ आकर लगाइए ना मिलकर शायद आपके माध्यम से हमें भी जवाब मिल जाएंगे सुबह तो मुझे एक बार लगा कि वो कांग्रेस में आ गए क्योंकि यही सवाल तो हम उठा रहे हैं तो आप अभी तो कि इस बात को सिरे से खारिज करते हैं कि ये आपकी जानकारी मैं ना... कोई खारिज नहीं कर रहा मैं कह रहा हूं हम भी यही कह रहे हैं जो वो कह रहे हैं हम भी वही हमने पहले कहना शुरू किया आप मजबूरी में वो भी कह रहे हैं कि साहब चुनाव आयोग में गड़बड़ चल रही है अब हम चुनाव आयोग से पूछते हैं कि मेरा एपिक क्यों नहीं काटा हम चुनाव आयोग से पूछते हैं क्या मेरी तरह ऐसे लाखों वोट दिल्ली में भी हैं जिनसे आप दुरुपयोग करा के बीजेपी को वोट डलवाते हैं

તો આ બાબતે તમારું શું માનવું છે અમને કોમેન્ટ બોક્સમાં લખીને જરૂર જણાવો જો તમને યુટ્યુબ પર જોઈ રહ્યા તો સબસ્ક્રાઈબ કરો જો તમે ઇન્સ્ટાગ્રામ અને ફેસબુક પર જોઈ રહ્યા તો ફોલો કરો સાથે જ અમારી વોટ્સઅપ ચેનલ આવી ગઈ છે જોઈન કરવાનું ના ભૂલતા નમસ્કાર